बजाना गाना हाँ सुननी केकरा से किसु छला ब्याह जी हाँ सीमान जिला से यहाँ के चल के आइल बने हाँ वो बोलोरो से हाँ जी जवना ब्यास के हाँ अभ्यास नहीं खे बोले के हाँ उद्दुगोला का गई है हाँ बताइए मैनेजर ब्यास का नाम बेच के कौन दिएबो मैनेजर ब्यास का इतिहास बा निमन आवाज बा निमन गायकी बा उनकर चेला तू थोड़े हो ना उनका नाम धके तू जिए लो तू हुआ एकलौभ जगह महाभारत में नाम धके चेला बनो रहे वही में तू एकलौभ हुआ चेला ओरिजिनल चेला उनकर थोड़े हो उनकर चेला रहे उनकर छाप रही। अरे भाई बॉक्स में साउंड काहे कम कर दल भाई। देखी चाचा दुगोला गावे के पहले ब्यास के बोले के लूर होके चाहिए वो माइक में लायक बोले के चाहिए हम कोनी हो कि मसान थाना हमार घर हो हीरा पकड़ घर हो कटघरवा घर हो ई जब पोसाइल बनी खइले बनी सिखले बनी जे कानून खइले कर गुण गावल जाला ई जे के बड़ाई कोनी के जे सिखले बनी हे बेंजू वाला घर हीरा पकड़ हो पंचायत के हो तो हम अपना जवार के बड़ाई कोनी की जे रहनी त हमन केहू अपने जवार के मान सम्मान करेला तहरा केनानु कहब कि तू सिवान कहो के एजा कहू अपन बड़ाई कोनी हो आ तू कहबो कि हम एजा कहे कि ओजा कहे तूहू अपन बड़ाई करबो ई कोन दुगोला हजी कहतर कि एजा तहर घर हो ढेला चलवा दो ईंटा चलवा दो नाइट पे बैठा के बीच में छोड़ दे सर बोल बुझ जाए रह ईंटा लायक तू बाड़ो ढेला लायक बाड़ो एगो ईंटा सहबो ना एको ना अभी नचनिया हमनी के भारी पड़ जाई ई नचनिया गिर जा तू मर जाइबो आ ताहा नचनिया हमरा लगे आई नु आना तो कहम के खाली औरी गिरो रह हमार नचनिया तरफ गिर जाई तू मर जाइबो आ ताहा नचनिया हमरा लगे आई गिरे नु उ ओड़ जाई ओकर 9 महीना की छुट्टी हो जाई सृष्टि यही से बा हां महाराज एक एक क्लास में 9 महीना पढ़ते रह जाए यही से सृष्टि बा चाचा ई बाउर बात नहीं सृष्टि बा यही से नचनिया के जहले बात बा ई कुली ब्यास जी के बात बोले के लूरे ना दूसर का बा नचनिया के तू खियावत नहीं खो जेंगा तू बाड़ो नु अरे वही के खिया दल बोलो करा के काहे ना तू तक खियौले बाड़ो बताई इनी को इनका नचनिया के काती के मिल गइल बा हां महाराज इतना ना खिया गल जो नचनिया जे मन करता है हई नचनिया जन हमारे ही हो या तनी कौन नचनिया हो ए महाराज तो ई नागिन है उधामिन ही हो सुन सुमंत बाबू देहात में हमने के माता बहिन लोग फगुआ के दिने दूध में पुआ बनावेला दूध पुआ सुनले बड़े छैला जी दूध के पुआ बड़ी मुलायम हो ना लोग कहले के पुआ खाने कर गाल बा लुआ पुआ कर दे बा वही में लुआ पुआ ही है ई दूध में के पुआ ही है हौ का ही है अरे खइले पियले बिया हौ जंदर का ही है उ सुखल ठेकुआ ही है सुखल ठेकुआ बुझता रहो ना महाराज त खास्ता ही हो हां झूरी ही है को महाराज बेचारी रोए लगी ओकरा के खियाव आ तू खा हां लेकिन हो जलवैया के माना क दी बात बुझ कि सुझाइला बात बुझो तब जूझो न तो तहर नक्शा बिगड़ जाई समय में छेद करी ले हो आ समय में छेद ना करी ले ना तारे सन ब्यासों के छेद कर दी कैसे और शब्द ना गायकी से तेरा दिल में छेद हो जाएगी खाली सोचला के फेर बा झलवैया कहत रहे कई दिन के झलवैया बा बॉलीटर से पूछियो ब्यास हम उनका बजौले बनी उल तू फरियाओ भाई हम दोनों ब्यास फरियाओ कोरस साला तनी खड़ा हो जा मुझसे एगो लोई गवले है आ कल है कि लोई गाई ले उ लोई गवाई ले तू का लोई गईबो तेरा लोई में लकवा मार देले लोय में लाकावा इनका लोई में लकवा हम तो कहीं देहे में मार गई लोयो मारदा ई लोई गवले है लेके पहला प्यार उहे बतिया हम बोलता नहीं देखी कितना नीमन लागता बबुआ रे तो सुन भौजी हो
भौजी ए भौजी ताहा नाम छैला नानू हो हाँ का हो ताहा नाम लैला हो हमार नाम मजनू हो हाँ ए भौजी तो सुन भौजी हो हमार तनी जो सीतारा ताहार बन जाई हम भौजी हो सुन भौजी हो हमार तनी जो सीताराम ताहार बन जाई बिगड़ल काम भौजी हो ए निराला बाबू एक ओरिजिनल नहीं बोलत नहीं हाँ ओरिजिनल ना बोल रहे हैं ना मुखड़ा बोल के अंतर दोसर घुसा दल है ध्यान दो चढ़ली जवनिया में कर मन मानी एक दिन तोर जाई मुहावा के पानी ए भौजी ता कहने चढ़ली जवनिया में कर मन मानी एक दिन तोर जाई मुहावा के पानी डॉक्टर साहब भास्कर जी पुरस्कार दिल बनी शुभकामना बढ़ाओ बउआ है मैं ऐसे कहता नहीं का यही में लागी नहीं दाम सुनो भगवान के नाम जपे में दाम ना लगेला दाम ना लगी भगवान के नाम जप छैला यही में लागी नहीं दाम सुनो सुनो दाम ना लगी ताहर बन जाई काम काहे मानत नहीं तू हमरो बात भौजी हो सोना भौजी हो हमार जब श्री सीताराम ताहर बन जाई बिगड़ल काम भौजी हो जवाब रोलो तारा गीत के जवाब रहल हो हाँ हम अब कसतानी हाँ देखी हो वाह बबुआ कैसे बहबा ई माया के बाजार हो माया माया कौन माया देवपुरा कौन माया देवपुरा ला ना मर्दे खाली ई दुनिया के माया हाँ ई माया के मेला हो हाँ ऐसा गीत गावे के लगी पूरा परिवार हमार सुने सबे खुश रहे हाँ ई माया के बाजार में फंसे के नहीं खे हाँ ऐसा भक्ति भजन करे के बा हाँ ई सुना हमार गाना हो हाँ बबुआ तेजा हार लागल बात माया के बजरिया बुझाता नु गायकी केंगा होला होला हैं अरे ये तो बुझाता होगा शुरू करता रहो इनका कंठ में पोलियो मार देने रहेला हरदम बबुआ रे कैसे कैसे तेजा अरे लागल बात माया के बजरिया मुस्कान आ चुनरिया समा चुनरिया सभा के ए लागल बा ते माया के अरे बोजरिया हमर लायला ए लागल बा ते माया के बोजरिया चुनरिया सभा के चलो ए लागल बा ते माया के बोजरिया रे चुनरिया
माया के बाजार हो, एमे से बचो। हमारा किशोर राम जी, आदरणीय माननीय किशोर भैया मिर्जापुर निवासी, पुरस्कार देवे शुभकामना बा। हम तोहरो तक कतरी मुस्कान नचनिया हऊ, लेकिन भगवान के भक्ति में नाचेलू, शक्ति उनकर मिलल बा। ए मारा ते ऐसन फरल फुलाइल बड़ी निमन नचबू, फूल घन फुलाई रहबू, तहार देह कब भोगाई रही हो, नचनिया खन तू सुखाई ना रहबू, तू मोटाई रहबू। ऐसे कवि का कहले निराला बाबू, अरे खत्म बा। अरे छव गो छायेला वासे नैना लड़ावेलू, छव गो छायेला वासे नैना लड़ावेलू। छव गो में फसल बड़ू है ना मुस्कान, देखो ये 6 गो यार रखले बड़ू, कोई में फसल बड़ू, ओ में से उबरे के पड़ी। ओ सली भतार के तू काहे भुलावेलू, ओ सली भतार के तू काहे भुलावेलू। भतार सब भवतार, ये भवसागर नदी से पार करके तार देला, ओकर नाम भवतार हो। ओ भवतार के संग भजन करो, इससे कहे को सुझाला सुना है ना, असली भतार के काहे तू भुलावेलू। तब इन सवाल ला हमार त तनी मान लो ना, काहे सुतल बाड़ू, ध्यान दो, काहे सुतल बाड़ू हे यार के यार से जरिया रे। आहाई ओ यार के कोरा में सुतबू त तर जाइबू, आ हे यार के कोरा में सुतबू त बिगड़ जाइबू। ए जा सुतल बाड़ू यार के से जरिया रे, चुनरिया समार के चलो, लगल बाटे माया के बजरिया रे, चुनरिया समार के चलो। सुरेंद्र मिस्त्री जी पुरस्कार दिले बनी, अब फरमाइश निर्गुण के कह दिले बनी, तब ही ना प्रसंगवा चला के तब लास्ट में निर्गुण गा दिले। ए बबुआ अंतिम लाइन बा, ई की तलामा बा, दुगोला हतनी तनी में कहे के बा। अरे लिखल रामा शंकर गुरुजी भजन के भौआ, शंकर गुरुजी लिखल रामा शंकर यादव भजन के भौआ। रामेश्वर भाई पुरस्कार दिल बनी, शुभकामना बा। लिखल रामा शंकर यादव भजन के भौआ, गावत के बा मासांथना गावता रे कृष्णा जोतुआ, मासांथना गावता रे कृष्णा जोतुआ। ऐसा कहवे छैला जी सुधर जाए के बाद ओबो से सुधर जा रे गुजरिया रे, ओबो से सुधर जा गुजरिया रे, सुनरिया समार के चलो, गुजरिया रे ओबो से भैया नाल के हम क्या बोल रहा है।
अब आई भगवान के कहानी में चले के बाद बबुआ मेन सिटी आता इधर बाहर करे वाह और कम बस राय दी सुनिए सुनावत बानी सुंदर कहानी राम लक्ष्मण पहुंचल बानी राजा जनक के राजधानी धनुषा महान बोइया रखल बारा जाई के एक साल के अवधि रहे सुनिए ध्यान ब्यास सही ते ब्यास के गरिमा रखे के बाद निमन बोल के हमनी के दुगोला जन होई ई कलह बात बढ़िया कलह छैला जी अश्लील मुक्त दुगोला होला कृष्णा यादव के किशोर छैला के अभी 50 के कैसेट हमारी बनाइल बा सब धार्मिक खाली कुपन संग बा तो हमारा खानदान में निमन गावेला महाराज हमरा गुरुजी के गुरुजी स्वर्गीय गौतम तूफान जी जात के साहो रहनी हलचल मचा देनी हमार गुरु रामा शंकर यादव जी झारखंड बिहार उत्तर प्रदेश छौले बानी विजेंद्र गिरी जी हमारे खानदान में सब शुद्ध शुद्ध गावेला आ शुद्ध गा के जमावेला वही किशुन छैला हमन इहो शुद्ध गा के जमावेला लेकिन अब गावत रे अब सुधरल बड़ो न त पहिले के तूहू बड़का बिगड़ल ब्यास हो गया तोरे नु गाना रहे तेरे नाम अल्ले कटोरा भीख मांग त भीख तो तू खुद मांगे लो तू खुद भीख मांगा हुआ आ लोग के भीख मांगवावता रहो ऐसी ना पैसी दुकान पर कहिसी ऐसी ना पैसी दुकान पर कहिसी जना ए बड़ा कहां से आइल बलो एकदम पहले के बिगड़ल ब्यास होगा हमनी के देखा थे कि सुधर गेले अब निमन हो गेल बड़े अब निमन गावत हां महाराज शुद्ध माने गावे हां महाराज लेकिन शुद्ध का के अब बुध ले हमनी के रहल जाए ध्यान दो भगवान राम लक्ष्मण दोनों भाई जगशाला में बानी लक्ष्मण जी खिसियाइल बानी विश्वामित्र बाबा करी के लक्ष्मण पानी लो ना एगो बात हमरा निमन नहीं खेला गो किशुन छैला के ई गलती कइले बड़ो हमने हिंदू हई रामायण गावत रहो ब्यास हो अतनी भूल आ गेल बड़ो तब का एको चौपाई ना कोने बोले सुना बात हमार एको चौपाई राम लक्ष्मण बने बड़ो निमन लागल निक लागल ह एगो गलती हो गइल बा हो राम जी ने बनल बड़े ना उनकर बंडिया बदल दो बताई राम जी कोरिया बॉन्डी पहनली करिया वस्त्र उ राक्षस के हो पूजा पाठ में ना लगेला ना उ मोरही के दियाला ना हो राजा के दियाला हो राजा के सुना ना करिया मोरही के चूड़ी लुगा कपड़ा करिया दियाला आ राम लक्ष्मण के लाल पीर हरिहर दगदग माने रंगीन रहे के लक्ष्मण जी के ठीक बा बाकी राम जी के करिया बंडी पहना देल बड़ो तारा ना बुझले कि ब्याह से हुआ तू कि नील गाना से हुआ तू पाक मार दे तू नहीं करिया बंडी ना पहनावे के खाली जले पहना दो बात बुझ हो तब जूझ हो हवा नहीं खेबाने के तब का इनकर हवा हमरा लगे लागी ई होन बेना हम हई आंधी डोलई बहे के लिए मारे फाफारूधी आ जाई है लक्ष्मण जी बैठ गेल बानी तब विश्वामित्र बाबा कहनी उठहु राम भजव भव जापू अमेट हिता तजन का परिता ए राम जी अरे बाबू उठी बाबूराम धनसा दूरी राजा का मनोकामना पूरा करी सीता का लालसा पूरा दी विश्वामित्र बाबा के कहला पर भगवान जब खड़ा भइनी तले सखी लोग कहता ए सखी हरि देखो ना होई बड़े बड़े राजा लोग हार गई लइके बाद हमसे तुरे चलता सखी लोग कहता का कहता आरे रोको ना तो यो हो जा
हो जाए। ए सखी रावण हार गई, बड़ा सुर प्रणाम करके गईले, बड़े बड़े वीर लोग हार गई और लड़का धम से तुरंत चलता। बड़े बड़े वीर लोग गईले ला जाई, बड़े बड़े वीर लोग पहले ले जाई। ई के गावत रहे? हमरा जिला के आन बान शान जात के मुसलमान मरहम बेचू चाचा गावत रहे गीत के। सुनो छैला जी, बड़े बड़े वीर लोग पहले ला जाई, बड़े बड़े वीर लोग पहले ले जाई। अरे शिव के धेनु हिया से जई है दवाई, रोकन ना तो अजत हो जाए, अरे रोकन ना तो अजत हो जाए। भगवान जब चलत नहीं हाँ धनुषा के प्रणाम करे लगल, हाँ एक जनी सखी ओय में कहत दारी बबुआ कहत लो पूर्वी के भाव लागता। वैसे वाह पूर्वी के वाह मुस्कान का हवा खड़ा हो जाएगा। वाह वाह भैया तबला बढ़ाई ना। ए सखी ए चलो मुस्कान। हइलई कबा जन दूरे खातिर धनुषवा खड़ा भइल बा। हाँ अरे लोग ओनेरे राजा प्रतिज्ञा कइले बाड़े, हाँ बिना टूटले धनुषवा लइकवा से बियाह कर त ठीक रहल हा। हाँ कितना जोड़ी बा। ए सखी जनी कहत तारी तारी अरे वइले अरे जग देखो ना दूरे, अरे अवधा इनकार रूपवा देखिगे केहू के मानवा अहो जाला विभोर इनकार रूप देखिगे केहू के मानवा हो जाला विभोर। सखी कहतारी राजा प्राण गोरी दीते नाता इनसे जोड़ी दीते, राजा प्राण गोरी दीते नाता इनसे जोड़ी दीते, शोभित सुंदर सोलोना जोड़ी सावर गोरी कर होई निकार रूप देखिके केहू के मनवा हो जाला विभोर। अब भगवान जब चल देले बानी हाँ सीता मैया रोवत तारी कहने बा वाह सीता जी तनी भाव में आ जाई। बड़ी प्रेम से विवाह के गीत गावल जाला, हाँ हाँ तब निक लागेला। हाँ मैंने के उठा दे बबुआ तनी से। सीता मैया कहत तारी हाँ कहत तरीका अरे उगला अरे सूरज बाबा बतानी गो उगला
कहतारी कि ना हमरा माई बाड़ी ना बाबजी बाड़े। हे भगवान, हे धरती माता, हे दुर्गा माता, हे सूरज भगवान, हे गणेश देवता, तार लोग की कृपा हमरा पर करे के चाहे। जाजोपुर तस्वर मिस्त्री, बुलेट मिस्त्री पुरस्कार दिल बनी शुभकामना बा। ए बुलेट भैया, सीताजी कहतारी बुलेट गाड़ी के मिस्त्री है। सखी कह सीताजी कहतारी रो रो के जनम में के दुखिया ए बाबा ई बाप नाम जनम में के दुखिया ए बाबा ई बाप नाम खेत से जनमनी बाबा हारावा के दो ओइसन बनावा दीते बाबा धनुहिया दीते तो ओइसन बनावा दीते बाबा हो धनुहिया दीते तो ई नहीं के बनवाए बाबा दादा जो सीता जी रोवतारी भगवान गनी प्रणाम गनी माता पिता के प्रणाम करके कुल ग्राम देवता के प्रणाम करके एजा कवि लोग कहेला का कौशल किशोर जब हाथ में पिलहक तोड़ने के बेर की सोच बात चारी के धनुआ ना तुड़ू तो खुल में कलंक लगे धनुषा जो तुड़ू तो लोग कहे लोभकीन नारी। तीसरे में सोच की राजा के प्राण टूटे चौथे में सोच लिया रावण सुरारी के तोड़ दिया धनुआ शंकर त्रिपुरारी के। चार के बाद सोच के प्रणाम करके अब भगवान धनुषा के दो खंड कर दे। जब धनुषा टूट गई आवाज भई लोग की बोले राजा रामचंद्र की राजा रामचंद्र की फूल के वर्षा भई। आवा बापू है आओ लो राम लक्ष्मण आवा आओ लो मर दे आवा लो धनुषा टूट गई। सखी लोग कहता का कहता का ठीक बा कोनो बात नहीं हंसे खाती कहाइला मत खोला करिए बता का हो जाई निकाल दो है निकाल दी है निकाल दो का हां तो करी का निकाल दे व्यास के ना बुझाला सजा दे एंगा ठीक बा ठीक बा पियर के बच चल जाई। अब वो लोग गलती कर तो हम एक ना करो सो हम ब्यास हैं तो आ दुनिया के लोग कहि जे कृष्ण जो दिए तो ओकरे खन पगलाई रही कबहू चाचा हमार वेद पुराण बताओ कि करिया बस्तर पहन के पूजा पाठ ना होला कहीं है ठीक बा। वो राक्षस के बॉन्डी पहनाओ वो राक्षस के बंडी पागल ब्यास पे होले बड़े ई पागल थोड़े हो सीमान के भागल हो नी। ध्यान दी बबुआ राम जी है ने आई तो अरवा धन संतुर ले बारे हां अरवा बियाह करे के बा तनी हमने पहले नाम बताई कि राउ सखी लोग पूछता राउ नाम का है लइका लइका नाम होला कैसियान बड़े नाम पूछता नाम का सुमीर अली ना कह राम जी ठीक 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 राम जी और घर कहाँ है मसान थाना राम जी मसान थाना का रहनी कह कि अयोध्या और घर अयोध्या हो आए तो हेजे का करे मैंने मोबाइल चार्ज करा दे अरे वो बेटा के कर हई
रो बेटा के कर मेहंदी दवाई कहीं के राजा दशरथ जी के राजा दशरथ जी के राजा दशरथ जी राजा वाह राजा दशरथ जी वाह सुनी तन है गोड़ झाड़ी हो गए हो गोड़ झाड़ी हाय गोड़ झाड़ी हो हाथ झाड़ी हाय हाथ झाड़ी दोनों एक बार झाड़ी दोनों गोले के बे और दोनों हाथ के बे दोनों हाथ के बे हां और दोनों नाक के बे वाह राम जी अरे धमसा तुरले बन हां अब माला पहिरावे को सीता माला पहिरा दे माला लिया बाकी देखला राम जी देखी तो सीता जी बड़ी भोगाइल बड़ी बढ़िया से रखे के पड़ी अपना माई से कह दे कि बरियारे दे जाताला वो टाइट हो जाए मालवा तो हां माने सखी लोग कहता ए राम जी रउआ उम्र ज्यादा बा हमरा सीता के उम्र छोट बा ई तो अभी कांच कली बाड़ी तनी माथा नवा दी तनी माथा नवा दी ना ना काहे हो काहे लोग शिकायत कर अच्छा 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 देखो बोलो देख मुड़ी मुड़ी के नवावे मेहरान वाह वाह रमर धई हां सखी लोग कहता कैसे कहता छैला जी देखा विवाह कीर्तन के पसंद से गावल जाला तुहू गोल ठीक लागल हो हां पहले से निमन गावत रहो हां ध्यान दी आरे दुनिया सासिरावा अरे नवैती श्री राम बाबू सिया डोली है गाना अरे तोनिया ससिरावा नवई होए श्री राम दुल्हा सिया डोली है गालावा में माला है तोनिया ससिरावा नवई होए छोड़ दुल्हा सिया डोली है गालावा में आला है ए बिया जी ये सखी बिया जी दूल्हा टिकाओ ता रउआ में डाली के इनका में डाली ये सखी का सखी अरे दुल्हा बड़ी मुस्कुराता रहे हो ये सखी ए महाराज अरे बेटुआ सांवर बता का हो कितना मुंह पर पानी बा सखी लोग कहता अरे राऊ रो मरिया दुल्हा पंदरे बोरी सके सिया के उमरिया बा नाना नहे राउरो मरिया डोला बहुत दिन हर के सिया के ऊपर अरे राऊ रो मरिया दुल्हा बड़ी होती नन के सिया के ऊपर बा नाना नहे राउरो मरिया डोला बहुत दिन हर के सिया के ऊपर रो सीता से पहले बात करे था हां नचनिया सब सीता सीतो से पूछ ली हां अरे ताना है ने आह, अरे लाजा ना हो अरे अब कब ल जाइबू अरे अरे बेटी पे तो करन सीखो कुछ कहता रे बोलो मारे बोल है ता लोग जहु आइल बा अरे बोल ना कथि बड़ी लजा बड़ी लजा धीरे आहा ए सी कहता रे कि हम ऊ दुल्हन ना है कि कहीं की दुल्हा देखे ठीक बड़ी ए बिया जी
राजी बाड़ी हाँ तो पहिराव सीता जी हाँ, जाए दो जाए दो ओहो, तारा माई नहीं खी हाँ तारा बाप नहीं खी हाँ बोर तो बड़ी सुगर बोले आहा। सुना ना अरे जाए तो पहिराव सीता जी अपना दुल्हा के सीता जी अपना दुल्हा के बाला सीता जी अपना दुल्हा के सीता जी अपना दुल्हा के बाला ए सीता काला में माला डाली पर नामा काला में बाला डाली पर नामा आज से हो गईला तोहरो सजनवा आज तो हो गई रे तोरो सजना पहिराव सीता जी अपना दुल्हा के बाला गोल लगे गोल लगे जय हो जय हो जय हो सुहाना लगता है दूल्हे का तकदीर यादा लगता है दूल्हे का चेहरा सुहाना लगता है दूल्हा का तकदीर यादा दूल्हे का चेहरा सुहाना सुभाष जी का मौसी के तरफ से पुरस्कार बा हाँ हमरो तो मौसी है हाँ महाराज मौसी दली है पैसा हमनी के हाँ मौसी के बाल गोपाल बनो रहे आहा अब एगो विवाह एजा भई हाँ कहानी हमारे एजा खड़ी रहता हाँ जय माला भइल बाब छैला जी से सोनी हां बढ़ गई दूल्हा जी बढ़ गई बढ़ जाए बढ़ जाए माला डाल दो। बैठी अब और ओ गोल